सिजावल में नौजवाननि जी हिम्मत अफ़ज़ाई ऐं शऊर पैदा करण लाइ जागृता सोशल नेटवर्क पारां रोशन मुस्तक़बिल जी वाट जे उनवान हेठि सेमिनार कोठायो वियो, जंहिंमें सियासी समाजी अॻवाननि, सहाफ़ियुनि ऐं ॿियनि वॾे अंग में शिरकत कई। उन मौक़े ते इजाज़ उमराणी, मुमताज़ लेगारी, खमीसे मेमण, अल्ताफ़ पठाण ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त सिजावल ज़िले में तालीम जी तमामु घणी खोट आहे। जेकी नौजवान पढ़ियल लिखियल आहिनि, खेनि नौकरियूं नथियूं मिलनि, पर उहे परेशान न थियनि। खेनि घुर्जे त वधीक आला तालीम हासिल कनि ऐं हुनर सिखी पंहिंजो मुस्तक़बिल संवारनि। संदन चवणो तालीम जे वाधारे, मक़ामी बेरोज़गारनि जी हिम्मत अफ़ज़ाई ऐं खेनि वधीक तालीम पिराइण समेत रोज़गार लाइ हुनर सिखण ऐं मक़ामी चूंडियल नुमाइंदनि तोड़े अमलदारनि जो ध्यानु छिकाइण लाइ ही तकरीब सॾाई वई आहे। असांजी बदनसीबी आहे, असांजे ज़िले में सभु कुझु आहे। असांजे ज़िले में ज़राइत बि आहे, समंदर बि आहे, पर असांजे ज़िलो गुरबत जी लकीर खां बि घटि आहे। असां वटि इलाही तमामु घणी गुरबत आहे, उन सां गॾोगॾु बेरोज़गारी हींअर एॾी तमामु हद खां वधी वई आहे। छो जो पढ़ियल लिखियल नौजवान जेके पढ़ी लिखी वरी नौकिरियुनि जो आसिरो कनि था, नौकिरियुनि जे पोयां दरबदर थींदा, उन खां पोइ उन्हनि खे नौकिरियूं नथियूं मिलनि, पोइ आख़िर उहो कंहिं मनशियात कंहिं जराइम में हलियो वञनि। असां पंहिंजो सेमिनार रखियो आहे त असांजे जेके नौजवाननि जिन जे हक़नि ते धाड़ा लॻी रहिया आहिनि, बेरोज़गारी एतिरी वधी वई आहे, ज़ाहिर आहे वधंदी, जेकॾहिं हक़नि ते धाड़ा लॻंदा त बेरोज़गारी वधंदी। इन हवाले सां असांजो जागृता सोशल नेटवर्क क़ाइमु कयो आहे। असां हक़नि जे हिसाब सां इहे झाकोड़ करे रहिया आहियूं। सुजावल डिस्ट्रिक्ट ज़िले जे हिसाब सां जेके बेरोज़गार नौजवान आहिनि, जिन खे इहो मुक़ामी छॾियो ई नथो वञे, गैर मुक़ामी हुते भर्ती थीनि था सुजावल ज़िले जे, ऐं इहो इंतिहाई असांखे ॾुख पियो थिए जॾहिं असांजो ज़िलो सुजावल डिस्ट्रिक्ट में आयो आहे, ज़िलो थियो आहे त असांखे पंहिंजा ई हक़ मिलनि। तकरीब में समाजी अॻवान डॉक्टर होतचंद, मज़हर लेगारी, मुनीर मेमण, उमेर शीदी, किफ़ायत जान होड़ाई ऐं ॿियनि ख़िताब करे वधंदड़ बेरोज़गारी ऐं तालीम जे वाधारे बाबति तजवीज़ूं पिण ॾिनियूं। कैमरामैन शफ़ीक टीपू सां गॾु हनीफ़ मला, सिंध टीवी न्यूज़, सिजावल।